अरे रे, जल्दी जल्दी कइ लेई, सगला काम पड़ा है। अबे आन के घर दुआर लीपे जाए के है, इतने जन बुलाए चुके हैं। 4 रुपया पैसा पाए जात तो ठीक हो रही। अरे अबे सगला पड़ा है, जल्दी जल्दी। हाँ, बोल। हमका बंदूक, छुरछुरी, पड़ाका देवा दे। हम कहाँ से देवा देई? हैं? हमार जौन सहेली है ना, ओकर पापा ओकर बंदूक, छुरछुरी, पड़ाका सब ले आए। ओकर पापा कमात, मजदूरी करत है, तो ले आके दिहिस लाला, हमरे पास पैसा वैसा नहीं आए। है ना, हमका ना परेशान करा, सगला काम पड़ा है। मम्मी दे देना। दई देना, दई देना। खाए प्राणी, जा अपने बाप से मांग ना। मम्मी दे देना। अपने बाप से मांग, जा। अरे मम्मी दे दे। सगला काम पड़ा, हमका ना बिलवाओ, जा अपने बाप से। 100 रुपये दे दे, हम अपने से खरीद लेंगे। ना दे दे, 100 रुपया नहीं। अरे मम्मी दे दे। पापा। ये बजवाए ना का? पापा। हाँ। हमको छुरछुरी पड़ाका दे दे। हाँ। छुरछुरी पड़ाका बंदूक के सब दे दे। तो ओकर पापा ले आए हैं, ओकर छुरछुरी, बंदूक, पड़ाका सब ले आए हैं। अच्छा। अभी ये ले जा बाजार दिया, तो हम बेचाई तो हम अपने लाला का लेके आउब, ठीक है? चाहिए, काल दिवाली है। हाँ, हाँ, काल दिवाली है। अभी जब तुहें पापा के बेचाई तब ना। अब एक बना ली, बाजार ले जाब तब। हाँ, पैसा नहीं है, हमको दे दे, हम छुरछुरी, पड़ाका, बंदूक लेब। हम बाजार से लेके आउब, जा अब तू, जा। हमका वही नहीं चाहिए। पापा, ले दे। जा बैठ से, हमका काम कर ले दे। जा, जा मम्मी से मांग ले। हमको मम्मी डांटे थी, तू डरते, हम का करी? अरे तो भाग जा पहले। पड़ाका, पड़ाका, ये देत है पड़ाका बहिने में, भाग से। हमको मम्मी पापा सब डांटे थे, हम का करी? दिन भर ये चाका में बैठ रहबे, दिवारी के बिहान तक बनउबे का तू दिया? बेचबे भजबे ना बाजार जाए के। अबे हमका लिपई पोते जाए के घर दुआर। पैसा न कौड़ी, बिटिया अलग से जीव खाए ही बे। पड़ाका चाही, फुलझड़ी चाही, जा जा त सीखे रहत ही, चकरी चाही। बैठ रहा तू पूरा दिन एहिन मा। सगला काम हमरे मूड़े है। ई मेहरिया जब से बिहान होते तो एकदम बकार, बकार, बकार। जतना एकर खाए में मुँह चलत है, उतना एकर लड़ाई मुँह चलत है। अब हम काम कर रहे हैं, लेकिन ना। का यार, गोहार मारते हैं? कुछ नहीं, हम अपने माँ बतैला है। पानी लेके आवा। ले आवा पानी। एक सांस ही बोलत है, महतारी का पर गया है ते अपने, हैं? अब हम काम न करीला है, अब हम चाकस कस के उठ जाई। तू जो अपने बाप का पड़ी जाता है, हैं? कितना चलत रहा? दद्दा माँ चारियों के व्यवहार बनाए रहे, अस दिया लोग पूछत रहे हैं। तो हाँ ना चली, दिन भर बस उहे लय घुमावत। जितना पहिले बनाए है, पहिले उतना बेच ला, फिर उ बनबा। जौन में के जुग जमाना है ना, ओ हिसाब से हमार खूब चलत है। पहिले लोग अतना नहीं खरीदत रहे, चाइना आइना के दिया नहीं बगरी रही, तो लोग तोरे दादा वाला खरीदत रहे। सुना, ऐसन है। सुन, पहिले हमार बात पूर हो जाए। हाँ। पहिले अतना ई सब ऑनलाइन सिस्टम नहीं बगरा रहा, ई चाइना वाला, ई सब दिया नहीं बगरा रहा, ऐसे तोरे दादा के पूछ रही। अब जमाना कुछ बदल चुका है, लोग ई सब दिया नहीं पूछत ही। अब कतना तेल लगाए परत है, कतना लोग आए के मोल भाव करत हमा। 10 जने आवत हैं तो एक जने दिया खरीद के जात हमा। हैं? हमार गलती नहीं है, समय की गलती है। उहे ना कहिला कि ज्यादा ना वो चनफन बना कि तो हाँ चलत हवे। वह का करती हैं, उपचे दिया के नाम में का कहती कि होएगा थोका शुभ करे के चार ठे दे दा, 10 ठे दे दा, थोका इंटे देवता ठे रख दे, थोका इंटे तुलसी ठे रख दे, थोका इंटे घरे में रख दे, पछीत में रख दे, कूड़ा में रख दे। 10 ठे लेती हैं गिन गिन के। हाँ? कई बे की कहन के दूसर रोजगार कैले, कुछ चले घर। कब तक एम हम छाला हमरे पड़ी जात है मैं लीपत पोतत। बिटीवा गई रही, कहे इसके का चाही? सुने ओहू के। हैं? बाप वाला फर्ज निभाउबे? अब पड़ाका खरीदे से बाप वाला फर्ज निभत है। अब हम ओका कह देहन है, अब जब हम दिया बेचे खातिर बाजार निकरब, त तोरे बिटिया का लेहे जाब। बाजार में तो हाँ, उ केहू ना पूछी, हुआ ना उ चाइना वाली लाइट झुलरी रहती हैं, जाने? सब वह आँखी में पड़त ही, वह सब लेही। जाए को तो गाँव देहात, औ देहात के चले जाए, वहाँ ले लेही। अच्छा, तै जो आपन जो मुँह बंद कर लेते, हैं? इमे तो हम टीवी में देखत रहन ते मेहरिये काव, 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 काव लड़त रही। अब का जानी कि हमरे घरे मुँहे में के मेहरिया हमका मिल जाई जोन। जैसे चाबी ओबी के वो भर दी सोए तो बस हो गया। हमार करम आए फूट गया तो हमसे काज हो गया, तो हम बताई सऊ बात, हैं? हमार बहुत नहीं कहा करम बन गया, हमारा तो फूट गया। दद्दा के व्यवहार देख के हमार बाप काज कई दिए रहा, करम फूट गया। साँझ ही आए होला ही, का कही, कैसन के हम गुजारा करी थे, हैं? ये लुगरी पहिन पहिन के। अतः उन्हों के घरे जाबे ना, ठाकुर के यहाँ जाए वाले रहे ना। हाँ तो जाबे, लीपा पोता पैसा बात नहीं है, लेकिन का उतना मिल जाई, हैं? तो सोहन पपड़ी लिया के एक पौआ धई देता है, होइगा। चार जन के देखे कस लग चल, हाँ, वह अब चाक में हमका बैठे के है और वह दो चार ठे बना ली, जो कुछ हो ही जाए, हम फिर बैठ जाओ, इधर गड़ी जाए, उठा ना, गड़ी जाए तू आज। बिलवा यही आदमी। मम्मी। का होइगा तोका? पापा मारिनी। पापा मारिनी? हाँ। झूठ ना बोल। सही में मारिनी। बिगड़िन होई। पैसा दे दे। पैसा लेही आजकल के रवा रवा लड़िका पैसा जानत है, हैं? पैसा दे। कितनी निकही फिराक लागत ही रे हमरे लाडली के। ना रो, चल। पैसा दे दे मम्मी। ले, ले ले पैसा। पापा के संगे बाजार पठाए दे, चले जाए, जौन लेके होई ले लिए, ठीक है? ले, फिर बाएं ना अब, जा खेल। वही झउआ लइके आवा। साँझ के तू दिया बेचे लइके जाबे। अब जब सब बना तब। अरे रे। दुआर को लीपी सी। ये दुआर को लीपी सी। हम पूर मेड़ौरे जाना जात है कि हम एक बड़ा निकाह लीपी पोती थे। बहुत सुंदर, बहुत सुंदर। तब ना उ चाची, अरे उनके घर वाले सब जन बुलौती हैं। हाँ। कहती हैं कि कुछ हो तो हैन कर लीपे पोते के हमार घर दुआर। नहीं, घर जितने साफ सुथरा रहत है ना, तो उतने बढ़िया रहत है। हाँ। कहत हमा कि लक्ष्मी वही घरे में आती है, जोने घरे में बढ़िया साफ सफाई रहत है। हाँ। अब बिटिया का ना बिगड़ा करा। हम नहीं बिगड़ कितना पथरा पूजे पूजे कन्या घरे में आई। अब हम वो दिया बनावत रहे तो एक सांस ही पड़ाका मारे न है, दाके ना है। हम कहेन कि तैयार करबे दे, हम बाजार हो जाई रहे तो हो के ले जाब तो पड़ाकी पड़ाका ले देब। हाँ, तो फिर हम बुलाए ले थे, कहाँ को चली गए? लल्ली, आबा, ले जाए साथे साथ, हाँ? हाँ। देखे रहे तो का बाजार उजार में बहुत गाड़ी घोड़ा चलत है। हाँ। तो का निकाह से देखे रहे। कहूँ जाए का है? और ना तो यह होगा जोगा बन के जाबे। अरे तो होएगा अब। छोट छोट लड़िका डेरा जात होई तो वहीं देख के। नहीं, जब बाजार पहुँचे तो लुंगी लगा लेई थे। अच्छा, हम कहा ना ऐसा ही जाबे। ले। पुनि मूड़ धर टोपरी निकरा, अब खोरिन खोर पुकार रहा है। हाँ, हाँ। लेहूँ दिया कहि के बपुरा, सबके दुआरा मा उजार रहा है। है ना? चल। तो गाड़ी घोड़ा देख के पगला जाती हैं। का दुर्दशा हो जाती है। जब तक नहीं आए, कहाँ रह गई? अब तो हुई गई, रात हो गई। अरे, रही खा। आ गया लल्ली। अरे, लिहा छुरछुरी पड़ाका। हाँ, तो खाली है। पापा लाए हुई है। कुछ ज्यादा खरीदवारी का होई तो पापा लाए होई। का खरीदे? काहे नहीं बोलते? बोलबे? सुनी थे? कहाँ है बिट्टी पापा? तो कैसा बोलती नहीं है, लागत है कि आज घमंडी आ गया हमारा बिटिया। हालत बिटिया में बहुत खाए पी ली थी। नहीं आजु बेची पुनि के, अपने जीव का धिक्कार रहा है। मन मारि के लौटि चला घर का कुम्हरा, अब हिम्मत हार रहा है। वह कुछ नहीं बोलन लागी गपुआनी। कहाँ से बोले, हम ओका लाई गए रहन कि छुरछुरी पड़ाका खरीदब, एक ठे दिया बेचान नहीं। देख ले, एक ठे दिया नहीं बेचान, केहू खरीदते नहीं आए। अही मोल भाव करही और ऐसन चले जात हम। हमरे एक बात ई नहीं समझ में आवे कि लोग मोल भाव गरीबहिन के काहे करत हमा। बड़े बड़े होटलन में जही, बड़े बड़े दुकानन में जही, तू जतना पैसा बते उतना दे के चले अही। लेकिन हम पचे गरीब, अब इन्हें कह दे कि 5 रुपये के एक ठे दिया है, 5 रुपया में दिया देथा, से 5 रुपया में हम डेरा बना ले। हाँ, तो कह दे तो गल्ला उल्ला के बदले ले ले ना, ना दे रुपया, गल्ला दे दे, वहू से गुजारा चली। यह 4-5 साल के अंतरालन में अतना समय बदला, अतना चाइनीज सामान पूरे देश में ऐसन चारी कैसे जकड़ लीसी, कब्जा कर लीसी ना, मरन हम आप चिन के है। कहबे के कहती यह धंधा छोड़ दा, कुछ और ही कर ले, पर नहीं, हम आप पुश्तैनी है, हमार बाप दादा करत रहे, तो हम करब। कही थे कि पूजा भर का दिया लेत है मैं, होइगा। और काहे का नहीं लेता ही दिया, सब में वो जगमगात चमचम लाइट ओइट मां लगा रहत है, उ में के लेते हैं, कुछ और कर ले। तहूँ कुछ पैसा पाए वहाँ घर लीपे ता? नहीं, कहिन कि वह अबे हदुआ नहीं है, हद हमार लाला परदेस से आवे वाला है दिवारी में, हद हमार बिटिया इंजीनियरिंग करत ही तो आवे वाली ही बे, तो फिर आई तो फिर धोती ओन्ना लाई ले। हम का धोती ओन्ना ना देई, मलकिन मान ली पैसा दे देई, कुछ काम पड़ी, हाँ, का धोती बेच के हम खरीदा। तो कहिन के वह पैसा वैसा नहीं होएगा, गल्ला पानी कुछ ले लिया, नहीं तो धोती ले ली। काल दिवाली है, हाथे में एक पैसा नहीं है। अच्छा, उन देबा कहिन ना, तो कहिन के वो जब लाला उला आ जाई, दिवारी उवारी में सबके बाहर पड़त है ना, तो कहिन के आ जाई तो फिर होई तो फिर। का बताई, बड़ी मरनी है। काल दिवाली है, हाथे में एक पैसा नहीं है। बिटिया भिरत ही अलग से कि छुरछुरी ले, पड़ाका ले, का बताई। का जाने ये विपत्ति, का जाने का। तू परदेस से सूरत बम्बई जो चले जाते हैं, हमहू पचिन का लइके चले जाते हैं, का? तो है या तुम्हारी दादा परदादा के काम। हे भगवान, कुछ दया दृष्टि कर दा हम गरीबनों के ऊपर। एक कोठे दिया नहीं बेचानी, बिटिया अलग से मुंह फुलाई रू। गहुआर वो का जाने। दुखी बेचारी। वो गहुआर की कुछ चमत्कार कर दे भगवान। गरीबन के तीज त्योहार नहीं होता, ये तो हम पचे जानी थी। पर इतना वो ना हो चाहे, कम से कम रोजी रोटी तो चलत रहे, दिया तो बेचा जाए, कम से कम जो मेहनत करी नहीं हुआ तो मिल जाए। तबहूँ नदिया तक एक बेचानी। दिहिस दिया भर टोपरी, कहिस जई पुन आज, बिटिया भूखन मर रही, घर मा नहीं अनाज। बिटिया भूखन मर रही, घर मा नहीं अनाज। ले आबा। जा तू बजारे, जा तू बजारे, दिन रात यह चिल्लाए रहते। नहीं बिचान एक दिया तबहूँ, जबरई हमका ते खिसिवाए रहते। एक बेचान दिया कबहूँ, आज बेचा जबरी तबहूँ पठवाए रहे ते। मोलवावत ह सब झूरे का, कहि के कि नहीं मुँह बिचकाए रहे ते। एक ता भगवान विपत्ति दीनिस, दूसरे हमका खिसिवाए रहे ते। हम न जाब बजार उजार। एक तो भगवान जाए पड़ी, एक बेचे पड़ी। विपत्ति दिहिस, दूसरे हमका खिसवाए। जब नहीं बेचे, ना पठाओ को, उतना दूर रेंगत जाए, सगला गोड़ पिराए लागत है। आज जा, आज बेचा। जा पे बिटिया के लेके आना जा। हाँ, ठीक है। मान लेना बेचाइता। हाँ, ठीक। हाँ। ओखा लेते हैं, जा, जा ऊपर। ले, अब। केहू घरे आई तो कुछ दिया धैले तो दे, ओका काम दे। हम चार छह ठे धैले ना घरे। निकाल लिए। ले, कतु ले जा। कौन घर में है, घरे में? हाँ, है, का आय? दिया मिली? दिया उआ न मिली कुछ। और यह सगला यह घिना घिना ओन्हा लत्ता पहिन के हमरे घरे में आए है। सगला यह घर गंदा कर दिया, दिया मिली। चल इनसे। ऐसा ना, ना तोहरे घर में लक्ष्मी ना आई। चल, चल, चल। हाँ, तो बड़ी होशियार ही, सगला लीपा पोता घर आए के, जौन है गंदा के पता नहीं कहाँ कहाँ से चले आवत हाँ। कौन मेर के मनई हमा। नहीं निकला। वहाँ से एक जमा करी। इधर घुमाइए, इधर। कौन घर में है? हमका दिया चाहिए। बैठो, बैठो। इहाँ बूढ़ के रूप बैठा दाई। लक्ष्मी पहुँची आय। का घर मा को हवे, दिया तेल मिल जाय। हाँ, तो बढ़िया घर दुआर पोता लीपा है, चिक्कन है बढ़िया। अरे दाई, हाथे के गुन आय, दाई तो मजाके करे है, ये टूट झोपड़ी दिए है, तू कही ले। दिया लेबे दाई? हाँ, दिया ले। हाँ, ले आई। ले दाई, चार ठे धैन रहन त ले, दू ठे तू ले ले, दू ठे हम जला ले। तेल दे दे। तेल, हाँ। हाँ। एक तो हम जात कुम्हारिन के, दाई, दूसरे नहीं ते तोहरे काम का होई दाई, ले, ले जा। डब्बे तू ले जा। बैठा कबहूँ तोहका देबे, लई लेबे जो अबे गे मैं बेचे दिया, त मगाए हान हम, कहे हान कि भरि तेल दिया मा दिहिस बपुरी, न कपास घरे मन मा सकुचाती। ले तोहरे खातिर हम अपन धोती फाड़ दान गरीबन कीन्हिस है। ले दाई। तोहार काम ना रुकी, फिर हम जला ले। हाँ। दे दीन्हिस आपन फारि के छाती। जाना मोटरी खोल। ले। का है दाई? जे पाले निज धर्म। अरे दाई पे धरे रहो, हम दिया राखे शुद्ध विचार। घर में लक्ष्मी आवे। लगन सहित मेहनत करे, ओकरे घर में लक्ष्मी आवे। कृपा हमार। घरे सफाई रखे जे, शांति प्रेम उपकार। ओखे ऊपर रहती है सब दिन कृपा हमार। जे पाले निज धर्म को, राखे शुद्ध विचार, लगन सहित मेहनत करे, पावे कृपा हमार। घरे सफाई जे राखे, शांति प्रेम उपकार, ओखे ऊपर रहत है सदा कृपा हमार। या का? एक तो हमार घर रहा। ई इतना बड़ा केकर घर आय, वो एक दिन में बन गया। हे भगवान, ई का होई गे गरीब के संगे? घर कहाँ चला गा हमार? कहाँ गे? देखि देखि चौआ। एही ठे हमारो मड़ैया रही टूट फूट, का जानी केखर अचानक बना पक्का है। हमरे मा गोबर पोत छोही से ढिंगियाबा रहा, एहमा ता पेंट खासा पोता चाहबक्का है। सोरा सिंगार करे साड़ी किनारदारी, देख के गहना तोहार बधा हमरो जक्का है। हमरो कुम्हारिन रही तोहरेन अस देखै मा, पाई कहाँ अतना जेके भाग मा सिर्फ धक्का है, जेके भाग मा सिर्फ धक्का है। मुँह तो हमरी दुलहिन के नाई है, ऊ तो मुँहे के तो हम मान है, लेकिन हम गलत जगह में आ गए हैं, गलत जगह में आ गए। अरे रुका, रुका, हम हन। ये हमार बहन के घर आय। एक हमार बहन के घर रहा ना, अब ये महल है वापस। ये तो लुगरी पहने रही थी, ये सब कहाँ जागो? ये सब देवी मैया के। चुराए थे, कहूँ चोरी वोरी करे का? चोर लागी थे। ये असली है सब? वो अलग बात ही है कि गोबर ओबर से लीपत रहन, तो गोबर ओबर दूसरे घर के ले आवत रहन, चोरी नहीं करत रहन, मांग के लावत रहन। तो ये भाग का मतलब पूरा दिन हम का बाजार चले गए कि यहाँ तो काया पलट गए। हाँ, बस ऐसे काया पलट गए। जनता है, नहीं समझ में आवन लगा है। या अपन महल है, बस इतना जानो। अब पूर कहानी जाने का तो चला भीतर, चला बताई थे का हो, जनता है का हो। गाती के देते चकाचौंध भय आँखी मा, माता के कृपा ते अद्भुत चमत्कार भा। बूढ़ी रूप लक्ष्मी के प्रगट भा देखते देखत, घर मा कुम्हारिन के अलौकिक उजियार भा। हटी मड़ैया भवन सुंदर बना ओखर, अन्न धन संपत्ति से पूरा भंडार भा। दूर भा दरिद्र सगला, मिट गे कलेश सब, शांत प्रेम मेहनत से धन के अंबार भा। ये सब भगवान की दीन है, ये सब भगवान की कृपा भई। भगवान चाहे हमका जौन कुछ जतना दे दे, लेकिन हम अपन धर्म न छोड़ब, हम अपन कर्तव्य न छोड़ब। हम भले जात के कोहार रहें, हम अपन कर्म न छोड़ब। हम हमेशा दिया ऐसे बनाउब। हमेशा हम इमे के सुने रहन कि सुदामा जी के संगे भ रहा, लेकिन हम नहीं जानत रहे कि हमरे संगे हो जाई। हे भगवान, अपना इमे गरीब के इमे के किस्मत बदल दे, हम कबो नहीं सोचे रहे। हे प्रभु, ऐसे कृपा बनाए रखे। ये सब जौन भा है ना, ये लक्ष्मी की कृपा से भा है। लक्ष्मी हमका कितना कुछ दे दे, लेकिन हम अपन कर्म करब ना बिसरब। जौन हमार काम है ना, वह काम करब। हमेशा हम दिया बनाउब। अब तो लोग धीरे धीरे जागरूक होला। पता है, हमार सगली दिया अचानक सब बेचाए गए। वो सब लक्ष्मी माता की कृपा है। समझ में तो कुछ नहीं आवा, लेकिन हाँ, इतना समझ में आवा कि कृपा उन्हीं की है। मतलब, अच्छा, एक चीज है, अबहिन आदमी कर्म करत है तो भगवानो साथ देत हमा। देख, तै अपन कर्म कर रहे हैं तो माँ लक्ष्मी जी आई, हम अपन काम कर रहे हैं तो ये सबसे खुश है ना? का जकजकान निहारता है, जा ना, ओढ़ना बदल के आवा। जा फिर बनी पूजा पाठ करी, लक्ष्मी माता के बिराजे के है। अच्छा। जा जल्दी जा। हाँ। जल्दी जा जल्दी। माता गदा पद्म मणिमाला स्वर्ण मुकुट सोहे हो मैया, स्वर्ण मुकुट सोहे। अनुपम रूप अलौकिक, अनुपम रूप अलौकिक, भक्तन मन मोहे। ओम जय लक्ष्मी माँ। अपना बजन का सब जन का दिवाली के ढेर सारी शुभकामना। माता लक्ष्मी अपना के और अपना के पूरे परिवार के ऊपर ऐसे कृपा बनाए रखा। लेकिन माता लक्ष्मी वही घरे में होती हैं, जौन घर साफ सुथरा रहत है, जौने में आपसी प्रेम रहत है, जौने घरे में कलह नहीं रहा है। ये अपना एक कहानी के माध्यम से देखन है। और जौन खास तौर पर एक ठे जौन संदेश दे चाहित है, तो हम चाहित है कि अपना इनके मुँह सुनी। बहुत सारे ऐसे संदेश हैं दीपावली में। सबसे पहले तो दीपावली के शुभकामनाएं पे बात होला ई माटी के दिया के, जौने में ये पूर वीडियो बना है। तो माटी के दिया अपना पचे जरूर जलाओ, काहे कि एकर अलग जगह है, बाकी लाइटिंग के अलग जगह है, जौन एकर जगह है तो वो नहीं ले सकत है। ऐसे ये वाला माटी के दिया जलाओ, ओसे का है कि हमारे पजन के जौन ये, जो हमारे पजन के, इहन के गाँव मन के कुटीर उद्योग है, ओहू का प्रोत्साहन मिली, उन्हू पजन के उम्मीद जगी। एकर जौन लौ ही, लौ से जौन ये निकलल है, तो यह बहुत वातावरण खातिर अच्छा होते, लाभप्रद होते। और दीपावली में सबसे ज्यादा ध्यान रखे के पड़ते छोट छोट बच्चन के, कि वो फुलझड़ी पटाखा खेलत समय कोनो दुर्घटना उनके साथ ना घटित हो, एहू के अपने पचे विशेष ध्यान रखो। दीपावली के सबका शुभकामनाएं। धन्यवाद। धन्यवाद। हैप्पी दिवाली। सभी को दीपावली की शुभकामनाएं। हैप्पी दिवाली। आप सभी के ऊपर माता लक्ष्मी की कृपा ऐसे बनी रहे।